के सबसे बड़े खबर निकल के आगू आए हे छत्तीसगढ़ विधानसभा ले, जिहां मानसून सत्र के अधिसूचना जारी कर दिए गए हे। बता दन के 26 जुलाई ले 30 जुलाई तक मानसून सत्र चलही। ये मानसून सत्र म पांच बैठक होही। विधानसभा के मानसून सत्र म सरकार ल घेरे के पूरा तैयारी बीजेपी ह कर लिए हे। पांचवा विधानसभा के 11वां सत्र ए दारी हंगामेदार रही। बता दन के 26 जुलाई ले 30 जुलाई तक विधानसभा के मानसून सत्र के अधिसूचना जारी कर दिए गए हे। विधानसभा मानसून सत्र ल लेके विपक्ष के तैयारी पूरा हो गए हे। एक दिन पहले ही बीजेपी विधायक दल के बैठक होइस, तो बैठक म कई मुद्दा ल लेके तैयार करे गए हे। उहें सत्ता पक्ष भी मानसून सत्र ल लेके तैयारी कर डाले हे। फिलहाल मानसून सत्र होए के अभी एक महीना बाकी हे। ये मानसून सत्र के दौरान सब्बो विधायक मंत्री मन ला कोरोना गाइडलाइन के नियम के पालन करना अनिवार्य होही।